आप देख रहे हैं खबरों, तबसरों और तज्जियात पर मबनी पाकिस्तान का सबसे मोतबर न्यूज शो दुनिया, कामरान खान के साथ। अस्सलाम वालेकुम, मैं हूँ कामरान खान। सी पैक मुखालिफ दुश्मन क़ुव्वतों ने एक बार फिर मुतहर्रिक हुई हैं और पाक चीन मफादात को निशाना बनाया है। आज खैबर पख्तूनख्वा के ज़िला शांगला में चीनी इंजीनियर्स के काफ़िले पर खुदकुश हमले में 5 चीनी बाशिंदों समेत 6 अफराद हलाक हो गए। RPO मलाकंड मोहम्मद अली गंडापुर के मुताबिक हमलावरों ने बारूद से भरी गाड़ी चीनी इंजीनियर्स की गाड़ी से टकरा दी, जो इस्लामाबाद से कोहिस्तान में दासू डैम के कैंप ऑफिस जा रहे थे। खुदकुश हमले के बाद चीनी इंजीनियर्स की वैन खाई में गिर गई और इसमें आग लग गई। गाड़ी में सवार चीनी इंजीनियर्स दासू हाइड्रो पावर प्रोजेक्ट पर काम करते थे। याद रहे कि जुलाई 2021 में भी दासू डैम पर काम करने वाले चीनी इंजीनियर्स के काफ़िले पर हमला किया गया था, जिसमें 9 चीनी इंजीनियर्स समेत 13 अफराद हलाक हो गए थे। दरअसल हालिया चंद दिनों से पाकिस्तान संगीन सिक्योरिटी चैलेंजेस के हिसार में है। कल तुर्बत में नेवल एयरबेस पर हमले में 4 दहशतगर्द हलाक और 1 सिपाही शहीद हो गया था। पिछले एक हफ्ते में दहशतगर्दी के 3 बड़े वाक़यात हुए हैं। डेरा इस्माइल खान में सिक्योरिटी फोर्सेस के काफ़िले पर खुदकुश हमले में 2 जवान शहीद हुए थे। फिर गवादर पोर्ट अथॉरिटी कॉम्प्लेक्स पर ख़तरनाक दहशतगर्द हमला हुआ था, जिसमें कलदम BLA के 8 दहशतगर्द मारे गए थे और 2 अहलकारों ने जामे शहादत नोश किया था। इससे पहले शुमाली वज़ीरिस्तान में सिक्योरिटी चेक पोस्ट पर खुदकुश हमले में लेफ्टिनेंट कर्नल काशिफ अली और कैप्टन मोहम्मद अहमद समेत 7 फौजी जवान शहीद हुए थे। जवाबी कार्रवाई में 6 दहशतगर्दों को हलाक किया गया था। दुश्मन क़ुव्वतों को पाक चीन दोस्ती और सी पैक मनसूबों एक आंख नहीं भाते। नतीजतन पाकिस्तान में हर कुछ महीनों बाद चीनियों के ख़िलाफ़ दहशतगर्दी की वारदातें होती हैं, जिनमें चीन के कॉन्सुलेट और कराची यूनिवर्सिटी के कन्फ्यूशियस इंस्टीट्यूट समेत बलूचिस्तान के मुख्तलिफ अज़ला में चीनी माहिरीन और सी पैक के मफादात पर हमले किए जाते हैं। दहशतगर्द हमलों में चीनी माहिरीन की सिक्योरिटी पर मामूर पाकिस्तानी फोर्सेस के अहलकार भी निशाना बनते हैं। हम आज के दूसरे बड़े मौजू की जानिब आते हैं। पाकिस्तान IMF की शाहराह पर चलते हुए माशी बहाली का सफ़र जारी रखे हुए है। मईशत व कारोबार में एतमाद बहाली का सिलसिला भी शुरू हो रहा है। 1 अरब 10 करोड़ डॉलर्स के लिए स्टाफ लेवल एग्रीमेंट हो चुका है और अगले महीने आखिरी किस्त स्टेट बैंक को मुंतकिल हो जाएगी, जबकि IMF के जारी प्रोग्राम में तकमील के बाद पाकिस्तान नए वस मुद्दती और निस्बतन बड़े बेल आउट पैकेज का ख्वाहिशमंद है। शहबाज हुकूमत को IMF से नया प्रोग्राम लेने के लिए माशी निज़ाम में स्ट्रक्चरल रिफॉर्म्स और प्राइवेटाइजेशन समेत बाज़ मुश्किल और गैर मकबूल फैसले करने पड़ेंगे। IMF को मौजूदा रेवेन्यू कलेक्शन में कम अज़ कम 50% इजाफा मतलूब है। तकरीबन 4,500 अरब रुपए का इजाफी रेवेन्यू पाकिस्तान की और IFBR की इस वक्त शदीद ज़रूरत है। टैक्स रेट के बजाय टैक्स रेट हमें हर सूरत में बढ़ाना होगा। ज़राअत, रियल एस्टेट सेक्टर, रिटेल, होलसेलर सेक्टर्स टैक्स रेट में लाना होगा और टैक्स पर छूट के मज़े उड़ाने वाले मुख्तलिफ प्रोफेशनल्स को भी टैक्स के दायरे कार में लाना होगा। एक्सपोर्ट्स के ज़राए बढ़ाने होंगे। एनर्जी सेक्टर के खसारे और गर्दिशी कर्जे कंट्रोल करने होंगे और PIA, रेलवे, पाकिस्तान स्टील, डिस्को समेत खसारे में चलने वाली कॉरपोरेशन की फौरी निजकारी फौरी ज़रूरत है। कौमी अखराजात में कमी लानी होगी, जबकि NFC पर नज़रसानी या कम अज़ कम सूबों की माली ज़िम्मेदारियाँ बढ़ानी होंगी। तमाम मौज़ूआत जिनका पाकिस्तान की मईशत से, कारोबार से, तिजारत से, पाकिस्तान की तरक्की से, मजमूई कौमी पैदावार से ताल्लुक़ है, इस पर बात करेंगे और इसके लिए हमारे साथ मौजूद है मोहतरम मोहम्मद औरंगज़ेब, पाकिस्तान के वज़ीर ख़ज़ाना और रेवेन्यू। बहुत बहुत शुक्रिया औरंगज़ेब साहब, आपने हमें ज्वाइन किया है। फ़र्स्ट थिंग फ़र्स्ट, सबसे इम्पॉर्टेंट, सबसे अव्वलीन प्रायोरिटी तरजीह इस वक्त एज़ फाइनेंस मिनिस्टर क्या है? जी कामरान भाई, देखिए इसको हम 2 prong तरीके से आगे लेकर चल रहे हैं कामरान भाई। पहला तो ये है कि वी नो, और आपने मुझे बार बार ये कहते सुना है कि हमें कोई ज़्यादा डिबेटिंग क्लब्स बनाने की ज़रूरत नहीं है। वी नो द व्हाट एंड व्हाई, वर्ल्ड बैंक की स्टडीज़, ADB की स्टडीज़, द स्टाफ लेवल एग्रीमेंट्स दैट वी हैव बीन साइनिंग ओवर द लास्ट फ्यू ईयर्स, वी नो एग्जैक्टली व्हाट वी नीड टू डू। तो इसलिए हम इसको इम्प्लीमेंटेशन और एग्जीक्यूशन फेज़ में एक्चुअली जा चुके हैं इन द फर्स्ट 25 डेज़ ऑफ द करंट एडमिनिस्ट्रेशन। अब उसका मैं थोड़ा सा आपको तफसील में बताता हूँ कि इसके 2 पहलू होंगे।
ایک ہوگا کامران بھائی ایڈمنسٹریٹو ایسپیکٹ اینڈ دا ادر ول بی دا اسٹرکچرل ایسپیکٹ. اور اس کو کانٹیکس میں لانے کے لیے میں آپ کو پچھلے کوارٹر میں لے جاتا ہوں, جو Q4 میں جو فورن ایکسچینج پہ سٹیپس لیے گئے. اس وقت یہ ہماری حکومت نہیں تھی, اٹ واز انڈر دا کیئر ٹیکر ایڈمنسٹریشن, کہ جو کریک ڈاؤن ہوا, ایڈمنسٹریٹو کریک ڈاؤن ان ٹرمز آف ہنڈی اینڈ حوالہ, اسمگلنگ, افغان ٹرانزٹ ٹریڈ, اس نے ہماری کرنسی کو مستحکم کیا. تو وہ جو بات ہو رہی تھی 300 ہو جائے گا, 325 ہو جائے گا, 350 ہوگا, اور وہ 1.25% جو IMF کا جو اس میں کرب کا اور آفیشل ریٹ میں وہ تو جو فارمل کرنسی ول فالو دیٹ. لیکن اس میں اسٹیٹ بینک کو بہت ان کا کلیدی کردار اس میں تھا کہ انہوں نے اسٹرکچرل چینج لائے. فورن ایکسچینج کمپنیز کا کیپٹل بڑھایا, بینکوں کو کہا کہ وہ زیادہ جو ہے ایکسچینج کمپنیز بنائیں, بوتھ کھولیں. تو اس کی وجہ سے آپ یہ دیکھ رہے ہیں کہ دیر از ان ایکولیبریم اینڈ دیر از کرنسی اسٹیبلٹی وچ آئی تھنک از bodes very well in terms of going forward. اب اسی کو میں پلیز میں بس اگر مجھے آپ صرف 1 منٹ دے دیں تو میں اسی کی انالوجی اب لے کے چل رہا ہوں. فار ایگزامپل FBR کی اصطلاحات پہ تو دیکھیے ہم نے 3 اس کے پلرز بنائے ہیں. پہلی بات تو یہ ہے کہ لیکیجز کو بند کرنا ہے, وچ مینس انفورسمنٹ لانی ہے, اور اس کا تقریباً تخمینہ ہے 3 ٹریلین روپیز کا جو لیکیج ہو رہی ہے. جو کل پرائم منسٹر صاحب نے میٹنگ بھی ایک چیئر کی اراؤنڈ ٹریک اینڈ ٹریس, کہ فنکشنالٹی آ گئی, امپلیمنٹیشن اس کی ٹھیک نہیں ہوئی, اس کی وجہ سے آپریشنل افیکٹونیس ہوئی. تو یہ ہمارے ہاتھ میں ہے. اسی طرح جو 1.7 ٹریلین کے جو اس وقت کیسز پڑے ہیں ٹرائبونلز میں, ان کو ہم نے فاسٹ ٹریک کرنا ہے اعظم نیز تارڑ صاحب کی مدد سے اور اٹارنی جنرل صاحب کی مدد سے. یہ ایک پلر ہے کامران بھائی. دوسرا اس کا جو پلر ہے کہ ہم نے ان ٹیکس اور انڈر ٹیکس جو ہیں سیکٹرز, ان کو ہم نے فیز ان کر کے ٹیکس نیٹ میں لانا ہے. اور تیسری اس کی چیز ہے جو ڈیجیٹائزیشن ہے, اینڈ ٹو اینڈ ڈیجیٹائزیشن, جس کا انشاءاللہ کنسلٹنٹ اپریل کے آخر میں اپوائنٹ ہو جائے گا. اچھا یہ فرمائیے گا کہ اس وقت ہماری سب سے بڑی امپورٹنٹ ترجیح میں یہ شامل ہے کہ ہمیں IMF کا ایکسٹینڈڈ فنڈ فیسلٹی چاہیے, ایک بڑا پروگرام چاہیے. اس کے لیے تیاری اور اس کا جو انتظام ہے وہ کیا کیا جا رہا ہے, کہ پریپریشنز کے بارے میں کچھ ہمیں بتائیے, اور یہ مذاکرات باقاعدہ کب شروع ہونے جا رہے ہیں؟ جی کامران بھائی, تو اس میں دیکھیے اس کے جو ہم نے ایک تو چیز ان کو کہہ دی کہ وی وانٹ اے لارجر اینڈ لانگر پروگرام, لیکن اس کے جو خد و خال ہیں, جو کانٹورز ہیں, جو پیرامیٹرز ہیں, وہ انشاءاللہ ہماری ڈسکشن اب ڈیٹیل میں شروع ہوگی ڈیورنگ دا اسپرنگ میٹنگز ان واشنگٹن. تو وہ انشاءاللہ ہم جو ڈیلیگیشن ہے ول ریچ دیئر آن دا 15th آف اپریل, اور اس میں اس کے جو پیرامیٹرز ہیں وی ول اسٹارٹ دا پریلیمنری اینڈ انیشل ڈسکشنز ود دا فنڈ دیئر. پھر ود اے ویو کہ یہ مئی میں یہ بات چیت جاری رہے گی. موسٹ پرابلی دے ول بی بیک ہیئر ان دا کنٹری. اور ہمارا دیکھیں, یہ تو میں صرف یہ کہہ سکتا ہوں کہ ہماری جو ڈیزائر ہے, یا آپ دیکھیں جو وہ یہ ہے کہ ہم جون کے آخر تک, جولائی کے اوائل میں کم از کم ہم سٹاف لیول ایگریمنٹ پہ انشاءاللہ پہنچ جائے. تو اس کا مطلب یہ ہوا کہ جو بجٹ ہوگا وہ ہمارے لیے بڑا امپورٹنٹ ہوگا, ظاہر عوام کے لیے بہت امپورٹنٹ ہوگا, لیکن دوسری جانب IMF سے بھی ہماری بڑی توقعات ہیں, جو کہ اس پہ تکمیل ضروری ہے. جب تک کہ ایکسٹینڈڈ فنڈ فیسلٹی, اس کا اسٹاف لیول ایگریمنٹ ہو, وہ ایگزیکٹو بورڈ سے منظور ہو, تو کافی راستہ ہے یا اب سے لے کے جب تک کا, جو کہ آپ نے جولائی کا بتایا. اس دوران ہم نے وہ تمام اقدامات کرنے ہیں جو IMF ہم سے طلبگار ہے جن کا.